माखे वरी हिकिड़ो पियो चए साईं शाह साहब असांजी अल्लाह ॿुधे ई कोन थो। अस्तगफुरुल्लाह। असां पीरनि ते वेंदा आहियूं, मज़ारनि ते वेंदा आहियूं, असांजी पीरनि जे आॾो पीरनि जी अलाह जे आॾो। मां जो चरिया अच त तुंहिंजो फ़ैसिलो क़ुर ख़ुदा करायूं। अबा क़ुर सचो आहे, हथ मथे करे जो क़ुर सचो आहे। या अल्लाह हे त मुशरिक तो चवे त डीसीअ में कम पवे त साईं शाह साहब पहिरों पटे वाले सां मिलबो, वॾे माण्हूअ में कम पवे वॾेरे भोतार में त पहिरों चमचे सां मिलबो, साईं अल्लाह में कम पवे त अल्लाह वारनि सां मिलबो। रब तो फरमाए ना ना चरे थियो छा मखलूक के मां खालिक सां कीअं थो मिलाए। अरे जे करे मां अल्लाह में कम फासे त ॿिए ॾे वञण जी ज़रूरत ई न आहे, हेठनि दरवाज़नि जे खड़काइण जी ज़रूरत ई न आहे। ओ सुप्रीम कोर्ट ऐं हाई कोर्ट जा जज भी त मां अल्लाह जे दर ते झुकंदा अथव। सुभान अल्लाह। डरी आ अल्लाह से तांजे खैर के कबूल फरमाए। तवज्जो कयो, रब साईं तो फरमाए सुप्रीम कोर्ट ऐं हाई कोर्ट जा जज भी मुझे दर ते झुकंदा थी। छो त वतु इज़्ज़ु मन तशा वतु ज़िल्लु मन तशा। इज्जत ज़िल्लत जो मालिक भी मां अल्लाह वा, बियदिकल खैर, सब भलायूं भी मुझे हथ में थे। औलाद भी मां ॾींदो आहियां, यख़्लुक़ु मा यशा यहबु लिमन यशाउ इनासा। मुझी मर्ज़ी आहे कंहिंखे न्याणियुनि जूं न्याणियूं ॾियां, व यहबु लिमन यशाउ ज़ुकूर, मुझी मर्ज़ी आहे कंहिंखे पुटनि जा पुट ॾियां, औ युज़व्विजुहुम ज़ुकराना व इनासा, मुझी मर्ज़ी आहे कंहिंखे पुट भी ॾियां त कंहिंखे न्याणियूं भी ॾियां, व यजअलु मन यशाउ अक़ीमा, मुझी मर्ज़ी आहे कंहिंखे सालनि जा साल सिकाया, मुझी मर्ज़ी आहे कंहिंखे कुर्सीअ तो लाए जेल में विहारिया, कंहिंखे जेल मां कढी कुर्सीअ ते विहारिया। इज़्ज़त ज़िल्लत जो मालिक मां आहियां, या मुझी ताक़त आहे कंहिंजे दुकान में कंहिंखे लख मों कखु कयां, कंहिंखे कख मों लख कयां। वमा तदरी नफ्सुम माज़ा तकसिबु गदा, सुभाणे तुझा खीसा खाली थींदा या माल सां बरबा, इहा ख़बर भी मां अल्लाह खे आहे। वमा तदरी नफ्सुम बिअय्यि अर्ज़िन तमूत, तुझो मौत काथे लिखल आहे। सैलाब जी सूरत में दरिया में लिखल आहे, रोड ते लिखल आहे, नमाज जी हालत में लिखल आहे, चोरी में लिखल आहे, बेईमानी में लिखल आहे, ईमानदारी में लिखल आहे, कुरान पढ़दे तुझो मौत लिखल आहे, रोड ते लिखल आहे, मक्के मदीने में लिखल आहे। या ख़बर मां अकेले अल्लाह खे आहे। इन्नल्लाह अलीमुल ख़बीर, मां इल्म वारो भी आहियां, मां ख़बर रखण वारो भी आहियां। हलिया मुझे दर ते रुजू कर। या अल्लाह ये सजी जमात जे करे तौबा करे इस्तगफार करे रब तू पर्ची पौंदे, रब रब ॿियनि जे दर ते वञूं छो त असांजी पीरनि जे आॾो पीरनि जी तुंहिंजे आॾो चए तो ना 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 चरियो थियो आहे छा। वलक़द ख़लक़नल इंसान, तहक़ीक़ इंसान तोखे ख़लक़ियो भी मां अल्लाह। व नअलमु मा तुवस्विसु बिही नफ्स, तुझे नफ्स में जेके गुनाह जा ख्याल ईंदा आहिनि मां अल्लाह उन्हनि को भी वाक़िफ़ आहियां। तुझे नफ्स में जेकॾहिं नेकीअ जा ख्याल ईंदा आहिनि दिल में मां अल्लाह उन्हनि को भी वाक़िफ़ आहे। अरे तू त दुआ घुरदो ई न आहे, अञा दिल में इरादो कंदो आहे त अल्लाह को घुरण वञा, मां अल्लाह अॻे ई सम्झी वेंदो आहे त मुंहिंजो बानो ज़ुबान सां लफ़्ज़नि सां मां को कहिड़ी दुआ घुरदो। अरे मां तव्हांजी त ॿुधंदो आहियां पर मां अल्लाह गूंगनि जी भी ॿुधंदो आहियां। गूंगा ॻाल्हाए त न सघंदा आहिनि, गूंगनि जी ॿोली तव्हां न सम्झंदा आहियो, गूंगनि जे सीननि जो राज़ भी मां अल्लाह सम्झंदो आहियां, उन्हनि जो रोअण भी मां अल्लाह थो सम्झां। रुगो तव्हांजी न पर तव्हांजे जानवरनि जी भी मां अल्लाह ॿुधां थो। रुगो मुंहिंजी मखलूक ते रहम कयो त मां ख़ालिक तव्हां ते रहम करे छॾींदोमां। बाक़ी वेझो एॾो आहे व नहनु अक़रबु इलैहि मिन हब्लिल वरीद, सैयद हबीबुल्लाह शाह जो पटको भी सैयद के एतिरो वेझो न आहे। ये मूंखे अच्छी कमीज़ पातल आहे न काटन जी, इहा भी वेझी न आहे। हे जेके तव्हांखे गंजियूं पातल न अछियूं जिस्म ते, या गंजी भी एॾी वेझी न आहे। रब तो फरमाए जेके माउ जे पेट में तव्हांजे सीने ते मां अल्लाह जेके वार ठाहिया थमाव न, इहे वार भी एॾा वेझा न आहिनि। व नहनु अक़रबु इलैहि मिन हब्लिल वरीद, बाना मां तोखे साह जी रग खां वधीक वेझो आहियां।